मालिन बिटिया ले आबा अरहुल हमरा घर माई के आगमन होता तू फूल लिया जितना पूजा के सामग्री होई सब धीरे धीरे जुटई है कहा से हमर माई आवता सुना सुना मालिन रे बेटिया ले आबा अरहुल मालिन के द्वारा पर पहुंचता मालिन से कहता कि सोना गोबर लागे जाहू रे मालिन आयाही रुक रे गोबर लावे गईनी ए दीनानाथ अहिरू के बखान बाकी हमनी के अपन गाय बनू बा वही चीज बाबा की अंतर तनी तनी के बा बाबू धर ला रे सोना गैया के गोबर से मालिन आयांगा ना हो मीठा मोती चौका यह मालिन माई गाय के कबर लिए गजमती चौका बना दे ओह पर माई के बैठाई बाकी बच जाई का जला लाबे जय हो हे मालिन गंगा के होतीना जला लाबे जय हो हे मालिन गंगा
चैत के भाव है तनी सब मिल के रहो। हाँ जी जल्दी है समय कम है तो सब मिल के रहो। एगो हमनी के चैती गईनी है तो हमनियों के एगो हो जाओ मास्टर साहब। तनी पुरनकिए चैती के भाव है, बेसी समय केहू ना घींचे के है। कहे कि कथा तो गावे के समय पार हो जाए का। देखो चैती एगो भाव लगल हम जान जाए कि पिया परदेसी गइल बा घर में इंतजार करत बलमुआ के कि कहनी है कि टिकट कटा ले हमें हाले फिलहाल, बाकी अभी तक नहीं। हाँ चैत के महीना जौन दोरस बा